संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर नवा व्लॉग में। तो उम्मीद है कि आप मन मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज है दीपावली। तो दीपावली के आप सभी ला हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक बधाई। तो संगवारी हो, हमर अभी तो अभी सब काम वाम होइस हे, 12 बज गे हे अउ दीपावली के दिन। अउ ये हा का बनाथस, इतना सारा ऊन वगैरह के, ये अउ बना ले हे, ये एक अउ। तो काबर बनाथस, चल तो बता तो। गरवा मन। गरवा मन बर काबर? ओला मस्त दिखाए बर। मस्त दिखलाए बर। तो एला कामे लगाबे, कामे लगाबे मन ला? सींग। सींग मा। अउ पेंट कर डरेस मस्त? नहीं करे। नहीं करे हस? तो कब करबे? ओला ए गौरी गौरा ठंडा होथे। गौरी गौरा ठंडा होथे ओ दिन, त अभी पेंट नहीं करे, पेंट करहूँ करके कहात रहिस हे, वो पेंट करही। अउ ये दे बना के तो रख ले हे दो ठोक, अउ ओती अउ बनाए के तैयारी चलत हे। एती अब कैसे कैसे करही तेला देखे जाथे, काबर कि हमन ला भी आइडिया नहीं है कि ये कैसे बनाही तेला संगवारी हो। तो मस्त बनाबे ना? हाँ। अब अच्छा दिखना चाहिए। हाँ, देख लेबे। हाँ ना, हाँ, देखूँ मैं हम। तो संगवारी हो, आप मन बने रहू हमर वीडियो में। संगवारी हो, तो पहली से रख ले रहिसे लक्ष्मी माता दीपावली से पहली। रोज एकर बर खाली खाथे ह। संगवारी हो, त अब हो गे शाम, त मैं जात हूँ अब सीधा रंगोली बनाए बर। चलो, शाम के बेरा हो गे, काबर कि जल्दी जल्दी करे लगथे, नहीं तो देरी हो जाथे, समय पता नहीं चले तहन। संगवारी हो, त मैं ह तो रंगोली बनाए के स्टार्ट कर रही हूँ, लेकिन जैसे मैं ह सोचे हूँ वैसे बन पाथे कि नहीं, तो ओकर लिए पूरा वीडियो आप मन ला देखे लगही कि मैं ह का रंगोली बनात हूँ। ये तो पता चल गया होही कि मैं पीकॉक वाला बनात हूँ। और मैं ये वाला रंगोली अक्सर बनात हूँ कि मोला ऐसी ये वाला डिजाइन करे बर बहुत अच्छा लगथे संगवारी हो। और मैं ह पीकॉक वाला रंगोली बनात हूँ। ये सुहाना चिड़िया मन भी आ गए अपने समय, गाय मन भी आत रहिस एक संग। संगवारी हो, मैं कहात रहे ना रात हो जी करके, देख रंगोली बनावत ले पूरा रात हो गे। और नीचे बड़ी माँ भी इधर सब ओती दिया जलाए के तैयारी करत हे। और मैं खुशी के रंगोली भी दिखलात हूँ आप मन ला। आज लक्ष्य रंगोली नहीं बनाए हे, काबर कि ओह चले गे पापा साथ दिया जलाए बर संगवारी हो, तो मैं खुशी के रंगोली ला आप मन ला दिखलावत हूँ। तो संगवारी हो, ये दे खुशी ह रंगोली बनाए हे, तेमे येला वाइट वाला करे बर भी भुला गे हे। देख खुशी, वाइट वाला करे भुला गे तो रंगोली में। मैं कर दो। संगवारी हो, त ए हरे मोर रंगोली के फाइनल लुक। कैसे लागिस आप मन ला जरूर बताहू। संगवारी हो, त अब खुशी में तो दिया रख लिस, मस्त मस्त दिखत ना। ओकर बाद हमर घर जे जे जगह में ज्यादा यूज होथे, वो जगह दिया रखथे, तोला भी आप मन ला दिखलात हन संगवारी हो। संगवारी हो, एदे हमू मन रखे ल जात हन, हमर साइड सबके सब रखथे, जे जे यूज करथे ते ले। एदे पहिली ले दो दिया रख चुके हे खुशी ह, अभी अउ रखत हे, मतलब जो जो सामान यूज होथे वहाँ देख सकते हो, पूरा हमर मोहल्ला दिया से पूरा जगमग जगमग दिखत मस्त। हमर घर भी लक्ष्य लाइट लगा लिस, वो भी मस्त दिखत हे। और सब तरफ दिया के रोशनी। ज्यादा खुशी मस्त लगत ना? हाँ। मस्त। मस्त एकदम जगमग जगमग। देख ना, यहाँ से ना लाइट ना पूरा दिखत, ओ साइड अनारदाना भी चलत काते हो दे, एकदम मस्त। ये मोर हो त अब हमन ह जाथन दिया रखे बर। नीचे में सब तरफ घर मन में भी रख चुके हैं, अब हमन बाहर में रखबो। तो चलो। संगवारी हो, तो आप मन ला भी हैप्पी दिवाली। दिवाली के आप सभी ला हार्दिक शुभकामनाएं। संगवारी हो, त हमन ह एदे रेडी हो गए हन और लक्ष्य ओकर ले पहली चल दिस। त ये हरे मोर दिवाली के कपड़ा। कैसे लागिस आप मन ला जरूर बताहू। अउ खुशी भी गे रहेन एक दिन ना, तेकर सेती पता नहीं रिहिस कि ये कैसे ले हे, मैं कैसे ले हों। तो दोनों झन के कपड़ा सेम सेम हो गे संगवारी हो, देख सकथो। मतलब है ना कि दोनों झन के बराबर सेम सेम कपड़ा। तब तो अब पूजा करे बर हमन ह जाबो संगवारी हो। नीचे में हो गे सब काम, मतलब जो जो चीज लगथे सामान सब हो गे रेडी। अब हमन पूजा करे बर जाबो संगवारी हो। संगवारी हो, त ये दे सब तैयारी चलत हे पूजा करे के। अउ सब झन भी आगे मस्त पूजा करे बर। बड़े पापा, पापा, चाचा, लक्ष्य भी अब दर्शन होके अभी आथे वो भी। अउ दोनों भाई भी आगे, रियांशु, पूनम। ओकर बाद खुशी भी आगे, दे बड़ी मम्मी, मम्मी, चाची, ओमन भी आगे। तब सब झन ह पूजा करे बर मस्त एक साथ इकट्ठा हो गे संगवारी हो। अउ अब दादी ह पूजा करत हे। दादा जो पूजा करे रहिस ओकर वीडियो बनाए रहे हों, लेकिन कैसे ते डिलीट हो गे संगवारी हो। तभी दादी ह ये दे पूजा करत हे मस्त लाइन से सब झन। लक्ष्य के मस्ती। आना, आना। बैठ ना, बैठ। दो, इतना दिन बाद एकर मेकअप देखो। है ना रे ओकर? गुलाल ये सब लगा, कुंकू बंदन। वीडियो देखा। अन्ना ट्रू ट्रू बोला। लिखा, जैनी। हाँ, ओही मन का हरे? का है? का देश के? South Korea. हाँ, साउथ कोरिया किसी नहीं बनना चाहिए मोला। नहीं बनना चाहिए। तू मैं बन जा साउथ कोरिया। हाँ, भारी। संगवारी हो, त ए दे दादी के पूजा करे के बाद बड़ी मम्मी बड़े पापा करत, मतलब हमर घर मस्त इसने लाइन से पूजा करथे। अउ मस्त लगथे संगवारी हो दिवाली के दिन ह। अउ ए पूजा में मोला लाई मेन लगथे, लाई अउ बतासा जेला चढ़ाथे, अउ ओकरे मेन उही चीज ह मेन लगथे मोला ए पूजा में। अइसने पूजा करबे। ए बाबू का। संगवारी हो, तो ए दे मम्मी अउ पापा पूजा करत हे। त हमर घर सिक्का, जो पुराना सिक्का रथे ओकर, अउ लक्ष्मी माता के जो सिक्का, लक्ष्मी माता वाला सिक्का, अइसने सिक्का रथे, ओकर मन के आज पूजा करथे संगवारी हो। तो वही में दूध ला चढ़ाथे। चल, पीछू हो, पीछू हो ना। हट रे, हट ना रे। पापा आ गए, वो दो आए, दो। संगवारी हो, त अब चाचा अउ चाची ह पूजा करत हे। यहाँ दूबी। लाई। पाँच गाँव आओ। संगवारी हो, त चाचा मोला बतात रहिस हे कि लक्ष्मी माता में इसने लाई ला पाँच घाव चघाथे करके। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हरि विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी, तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन, सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति। अवतारम, संसार सारम, भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परम ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। बोल दे लक्ष्मी मैया की जय। ऐसे घूमे। हाँ, अब एकर बनी। घूमना याद घूमे यार। घूम घूम के। संगवारी हो, देवता मेर पूजा करे के बाद एक बार सब जगह अउ सब भगवान के एक बार अउ पूजा करथे, त मम्मी पापा फिर पूजा करत हे। त इसी हमर घर पूजा करथे संगवारी हो। संगवारी हो, त ए दे डॉगी, एला ना रक्ष रियांशु पूनम मिल के पाले रिहिस हे। त कुछ भी होथे ना, त सब झन इहाँ आथे, तहू मन इहाँ आ जाथे ओकर मन के संग म। संगवारी हो, त अब गाड़ी मन के पूजा करत हे पापा ह अउ मम्मी मिल के। संगवारी हो, अब एती बड़े पापा अपन गाड़ी के पूजा करत हे, बड़ी मम्मी, बड़े पापा, खुशी दादी, सब झन मिल के। संगवारी हो, तब पूजा तो हो गे, ओकर बाद हमन सब झन खात हन अब प्रसाद। दिवाली के इही में रथे लाई अउ ये बतासा, है ना? हाँ, कोचई अउ कांदा अउ मिठाई। मिठाई तो ऑप्शनल है। अउ ए दे सिंघाड़ा, ज्यादा खास कर इमन हा रथे संगवारी हो प्रसाद में। गिस रे। मोर बल्कि मोर कपड़ा में नहीं गिस भाई, बने से। चल, बना रहा हूँ। बनाते चो मोर का दे बजे अब बड़ सल्ला। जा, जा, सब के धर बोला। जाने दे। ये तो नाट जाना फूटे नहीं रोकना। ये दोनों लेके जलाऊंगा तो। दिखा, एला जला। एला जला ना। कुछ नहीं हो, जला। हो गया, नहीं जला। अभी एक ठो एला जला दे। मैं जलाऊंगा। ये दे। कूदना है ओला, कूदना है वहाँ। जाके नहीं जला, देखा। जा, जा, जा। अच्छा। मजा आइस? आइस ना? संगवारी हो, तो लक्ष्य के डिमांड रिहिस ये फटाका के, अउ ओला वो जलाए ल जावत हे। तो देखथन कइसे फुटथे ते। मैं ह मंगे हंव तो मोला दिस नहीं हे, अउ अपन ह नहीं जले। ये नहीं जलिस का रे? मोमबत्ती नहीं। ए, तू रुक ना, फटाका फोड़त हे, ते मेर मत फोड़ना रे। अरे, मजा नहीं आइस। संगवारी हो, अब लक्ष्य ह ओकर ले बड़े वाला भी फटाका फोड़त हे। चल देखथन एका बेकर आवाज कतना कन आथे। जल्दी करना जी। भाग, भाग, भाग। कैसे अलग से फटाका मन है? ओ, मजा आइस, मजा आइस। हाँ। संगवारी हो, त आज की वीडियो अतना ही। कैसे लागिस आप मन ला हमर वीडियो, जरूर बताओ। वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।